हर संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, अउ आज मैं ह आप मन ला बताने वाला हूँ कि अम्मा अपन मायके गे हे कहिके आप मन ला मैं बताए रहेंव ना पिछले वीडियो में। त काबर गे हे संगवारी हो, हमर यहाँ नाना जी के निधन हो गे रहिस हवय। त आज ओखर दसगात्र हरे, दसगात्र वाला कार्यक्रम, त आज हमन सब झन जावत हन। अउ उहू दिन भी गे रहेन संगवारी हो, त अम्मा ह उहें रहिस हे, हमन आ गे रहेन, ताकि घर म भी कोई नइ हे, घर ल भी जतनइया चाही, है ना। त अम्मा उहें रहिस हे, अउ हमन आज सब झन जावत हन संगवारी हो, आज दसगात्र के कार्यक्रम हरे उहाँ। त चला संगवारी हो, मोर साथ बने रहा वीडियो म, ठीक है। त चली, मैं तो हो गया हूँ एदे, आखिर उहाँ जाके नहाना हवय, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, अभी सुबह के 6:22 हो गए हवय, और हमन कल शाम को, है ना, रात हो गइस हवय, 8 बज गए, 8 बजे आ गए रहेन। और एदे अम्मा और दादी दोनों झन आए हवय, और बाबा अउ संदीप भी आए हवय, दोनों झन। ओमन अभी सोए का, है ना। और हमन करत हन भजिया बनाए के तैयारी, एदे भजिया। अति और पापा एदे प्याज ला काटत हवय। चिंटू तो नहीं खाए ना? नहीं खाए ना? नहीं खाए। उपास रहिथे। नहीं खाओगे ना? जल्दी बता दे। ही बस वो नहीं खावे। देखबे कैसे नाचे। ले नाच दे। वन, टू। ले जल्दी। कैसे करते हैं रे, बताना रे। कैमरा ल देखत हे ना, यही करत। भाग, पगला है चिंटू, कुछ नहीं बोलता, पगला बच्चा है पूरा। ले जल्दी बोल दे, जल्दी बोल दे तो। ते बस मॉन्स्टर राक्षस बने जानता। ते संगवारी हो, एती बर तुहर मामा ह, मतलब पापा प्याज ला काट के दे दिसे, ते हे फेंटत हेवय, है ना जी। मैं काटत रहे प्याज ला, लेकिन मोर आंसू निकले लगिस ना, तो फिर पापा दे मैं काटत हूँ, घिसत रहे, लेकिन छील के काटे हो ना, तो फिर घिसत रहे, तो पापा काटिस हे। अब यहाँ अपन घोरत हे, यही बनाही, काबर के ये अच्छा बनाथे ना। ए, ए, चिंटू को तो मत ही देना जी, इसको नहीं देना है। चिंटू को देंगे। नहीं, नहीं, नहीं देंगे, ये मेरे को अप्पा नहीं दिया है। अब मैं किस्सी करोगे? करोगे किस्सी? आप भजिया खाओगे? अभी भजिया नहीं बना है। हाँ, तो फिर पहले किस्सी देना पड़ेगा, उसके बाद भजिया मिलेगा। हाँ? आप दोगे किस्सी? तो दो। लो जल्दी दो तो, लो जल्दी दो, लो जल्दी दो, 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 जल्दी दो। दे दे, अप्पा बेटा, जल्दी। भजिया देगी। अरे एती बर मैं ह कढ़ैया ल भी चढ़ा दिए हूँ गरम होए बर, तेल डाल दिए हूँ। एती बर चाय बना रहे हूँ। ते संगवारी हो, भजिया बन गए, हमन खात हन। एती बर दे अम्मा अउ दीदी के, एती बर मैं अउ दादी दोनों जन खात हन। ओ बना बना के देथे सेफ ह। ते संगवारी हो, हमन खा लेना, तुहर मामा भी एती खात हेवय, है ना। अउ संदीप अउ भैया बचे हे ना, दू झन, ओमन बचे हे। अब रवियो बचे हे, लेकिन रवि ल मैं फोन लगाए हंव, नहीं आए हे अभी तक, ओमन उठाइस भी नहीं फोन ला। लेवाही त फिर ओमन खाही, है ना। त एदे संगवारी हो, हमन ह अभी छेना डोहारत हन सब झन। एदे दादी ह जोर जोर के देवत हे, त हमन लेगत जाथन, तुहर मामा। अउ एती बर एदे लेगत जाथन। बाहुबली। छेना डोहराई। चिंटू डोहारत हे। चलो, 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 चिंटू। एदे आ गए। जल्दी 4 भजिया मिलेगा ना आपको? हाँ, भजिया मिलेगा। ये छोला। त एदे संगवारी हो, अभी खाना पीना चलत हे। अम्मा खा डरिस, महू खा डरे, थोड़ा सा खाए हा, छोड़ दिए हा। अउ एदे दादी अभी खात हे, वो गोड़ लमा के खाथे अम्मा कस, पालथी मार के नहीं खा सकय। अउ ओती भाई साहब हे, ओ भाई साहब, वो नहीं देखे करे। अउ बाकी सब झन नहाए ल गे हे तालाब, आज तालाब के मजा ले गे हवय। दीदी खा डलिस, अउ महू खा डले, अउ खात हे अभी। हाँ, पापा वो खा डरे हवय, अउ बाकी बचे हे ओमन ह, चार झन अउ बचे हे अभी। त संगवारी हो, तालाब गे रिहिस एमन तीन महारथी। ए नहीं गे रिहिस, ए नहीं गे, ए भागथे देख के कैमरा से। हमने नहीं आए, भागथे पटाट। है ना, दे सब खाना खाथे मन आके नहा के। अउ एती बर पोखरा लेके आए हे त दीदी अउ अम्मा ओला खात हवय। अउ बाबा भी नहीं खात हे, ओखर निकल के जरा खा हे। संगवारी हो, अभी शाम के 5:30 हो गए हेवय, है ना। अउ अम्मा मन भी चल दे हेवय, अम्मा भी चल दे हे, दादी भी चल दे हेवय, है ना। अभी शाम कन गिस हेवय, अउ बाबू बस रुके हेवय, मतलब मोर भाई संदीप ह, है ना। अउ बाकी सब चल दे हे, अउ हमर घर अम्मा भी आगे हेवय, है ना। अभी शाम को अइसे कुछ, है ना, लेकिन अम्मा मन से मुलाकात नहीं होइस ओखर। हाँ, ओमन निकल गे, ओखर बाद अइसे अम्मा ह। अउ मैं अभी सब्जी के तैयारी करत हव, लौकी ल बनाहूँ अउ ओती वाले पे एहू ल बनाहूँ, चना दाल में। दोनों ला बनाहूँ, अलग-अलग बनाहूँ, एके में नहीं बनावा, है ना। तो मैं सब्जी के तैयारी करत हव, दीदी ओती बर अपन बर्तन साफ वगैरह करत हेवय। तो चलो मैं काट वाट लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। संगवारी हो, हमन ह बनने वाले हन गायक। त गायक कइसे संगवारी हो, यूट्यूब म, मतलब, जइसे थिएटर म जाथन त राष्ट्रीय एंथम चलथे, जन गण मन, त हमर छत्तीसगढ़ के बहुत झन कलाकार मन जइसे गाए हे, वैसी टाइप के हमू मन जितना बहुत झन यूट्यूबर हे, तेन मन ह वइसने मिल के एक ठा गाना बनावत हे। हसदेव बचाए वाला, ओखरे से रिलेटिव हे, महूँ ल नहीं पता, दीदी ला ओखर बारे में जानकारी हे, है ना। त गाना गाए बर आए हन, वो गाना मिले हवय, बैरी दुश्मन ला भगाबो, इसे कहिके हवय लास्ट म। त चला संगवारी हो, मोर साथ बने रहा, अउ मैं आप मन ला देखावत हा, ठीक हे। त हमर जंगल अउ संदीप, ए हरे मोर साला संदीप राजन। डॉन हे, कोरबा के डॉन हे दे। अच्छी तुन्ना, ओ दे, अच्छी तुन्ना। जित्तू के नाम आची तुन्ना। का भगाए लाए हवस त हे? बेंदरा भगाए लाए हस कि का भगाए लाए हस? अरे ना, अंगूर। अंगूर, आची तुन्ना। आची तुन्ना। मैं बैरी दुश्मन ला भगाए लाए हूँ। ओ दे बेंदरा हो आ गए। ओहू हा आहे। बैरी दुश्मन भगाए आए हे ओहू हा। मैं कहना चाहत रहे, बेंदरा भगाए लाए हन कहिके, अउ चला, देखा तो चला संगवारी हो, बने रहा मोर साथ। अरे संगवारी हो, महूँ आगे हँव बाड़ी में, काहे के खाना बनात रहेंव, टमाटर वमाटर डाल के आगे हँव। अउ देखे बर आए मन का का करत हे कहिके। तो स्टार्ट हे मन के अभी गाना गात हे। हेलो गाइस, पद्मावती बर चिल्लावत हे मैं हमन ला। अच्छा, ओमन सोचिस कि मोला कहत हे कहिके। चल कोई बात नहीं, ओमन ला कहि देव। तब मैं जात हूँ, काबर के मोला खाना बनाना हे मैं, नहीं तो सब सब्जी मन ह चटक जही दुनों ह। अउ फिर मोला डांट पड़ही, तेखर से अच्छा मैं जात हूँ, अपन खाना ल देखूँ। त एदे संगवारी हो, अम्मा आगे हेवय कल के। टहलत हेवय एती एती। अब एदे बदमाश, ये अम्मा ल पूरा परेशान कर डरे, कहाँ हे पानी, कहाँ हे फूल कहिके। वो पानी ल दो मंदिर के ओदे रखा रिस ना कल के, तेला एह गिरात रिस, त एदे अम्मा ह डाल दे हेवय एमा। त पूछत हे बार बार, कहाँ हे पानी, कहाँ हे फूल? फिर जाके ओ दे। छुपा छुपाई खेले बर का? लगा रहा हूँ, चलो छुपना। वन, टू, थ्री। कहाँ छुपा है चिंटू? मैं ढूंढ रहा हूँ चिंटू को, किधर हो, किधर? इधर किधर? किधर हो, किधर? खुद से काहे बता रहे हो तो, हम लोग तो ढूंढ रहे हैं। तो ये दे पापा लेके आए हैं बड़ा समोसा। खा। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, खुशी जायसवाल ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। संगवारी हो, आज शनि जयंती भी हरे, त आप मन ला शनि देव के जयंती के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। शनि देव ह अपन अच्छा कृपा दृष्टि सब ऊपर बनाए रखे संगवारी हो, ठीक है ना। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अपन मया दुलार इसने बनाए रखा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।